देख, हाँ, लत्ते धोवै मशीन संगवा बिना धरे। नुआ छोड़ दे, बस चलाण का मतलब है, ना नकले साफ करे। नुआ छोड़ दे सब काम, बांस उठी रहे। क्या मैं बांस उठ गई, के बात होगी शाणा? ये मशीन साफ भी कर दिया कर। है के भुंडी बांस आवा, अरे के बना रखा है, इन देख के यूज नहीं कर सकती। के बना रखा है, टूटे जा कर चीज घर में हो तो। बड़बड़ मारेगी तो टूटेगी। ठीक सै, मैं आपे संभाल लूंगी इसने तो, बड़बड़ मारेगी, दिमाग खराब कर देगा। नु कहूं थी मैं, मेरे भाई का फोन आया है। क्यों? क्यों होया, क्यों था? तन्ने बेरा कोनी छुट्टी पड़ गई बालकां की। और मेरी भतीजी ने लिया जाके नहीं आना। उन्हें तो मैं ले आऊंगा, कोई बात ना। हाँ। तो एक छोटी सी बात बता। पूछ। वो छोरी ने क्या फोन कर लिए, तू फोन क्या ना ठाती? यो फोन ले क्या तेरा क्या है? ना टाइम लागदा मने, कई बार याद ना, वो छोरिया फोन ठाते हैं, टाइम लग गया। अरे इस काने भाई का दर्द ठा लिया। फिर या किसी बात की तरह ठाऊं ना अपने भाई का फोन। करते बात तो, हैं? वो छोरी आने की जिद करे है ना, हैं? सारी बार मैंने ओट रखी के छुट्टियां में चली जाके अपनी बुआ के। अरे बाबा, छुट्टियां में बालक आया करे। आज के घूम जाएगा अभी। मेरा बस के कोनी। अरे वो बात है, वो तेरी भतीजी आवे है, तो वो भी आ जाएगी। मेरी भतीजी के बारे में कुछ ना कहिए, ठीक सै? अरे आवे है तो आवेगी, उसकी बुआ कौन ब्याह रखी अड़े? अरे कुछ कहने की ना कहता मैं, मैंने कहूँ वो भी आ जाएगी फिर गेला। ठीक सै, आ जाएगी तो। और उसने मत लिया, ये ना ने, मेरी भतीजी लिया, आज जाके लिया। और छोरी रोवे थी आज फोन पे। मैं जाऊंगा, और पर तात्या राम तो मैं लेकर आऊंगा ना। मेरे भरोसे तो लाइए मत, मैं नहीं रोटी भी पो के दूंगी, कदे पाछा नो कहो न्यू करी। देख छोरे कई फोन आ लिए हैं, और मैं तो लेकर आऊंगा ही। ठीक है, और रही तेरी भतीजी बात, उसने भी ले आऊंगा। तेरे बेबे ने इतना दिमाग कोनी, जब मैंने फोन ना उठाया तो तेरे पकड़ने की टाल मार देती। क्यों? मैं कुछ लागता कोनी? तेरे धोरा कर दिया के बात हुई, मेरे धोरा कर दिया के बात हुई? ठीक सै। फोन ना ही टाला करवाओगे। मेरे भरोसे तो ले मत ना, मन्ने क्यों टाल करवानी, मेरे भावे तोड़ जाकर रहने लग जा, मेरी भतीजी ने छोड़ जाइए, तो वो तो रह जा छुट्टियां में। चले आ जाऊंगा। अरे ठीक है, जा कर ले कुछ काम। अरे ना देख लिया कर। कर लूंगी काम तो मैं, सोच समझ के लाई यार, है ना, ना ले आवे तो। देख के आ रहा पानी नीचे, हाँ, वाणी बत्ती जितनी प्यारी लागे है। और वो छोरी ने देख, ले ले, खाता नहीं खिंडाण लाग रहा है, निकम्मा। तू बहुत खोटा है देबू। नेहा। हाँ। खिचड़ी खा ले बेटा, तेरी खातर घी आली खिचड़ी बनाई है, बढ़िया लागी तने? हाँ बुआ। मामी, के खुआण लाग रही हो यो? गूंद खुआऊं हूँ, दिखता कोनी खिचड़ी है। मामी, भी घाल दो, मन्ने भी भूख लाग रही है। या छोरी किमे खावे ने, और जब तेरे भूख बड़ी लाग गई, गई थी ना सांझ वाली रोटी खा के, इसी तावड़ी तेरे भूख लाग गई। मामी, फिर वो तो पेट में दर्द हो जा करे, जा तुमने फीफी आगे गेर दी थी। तू तो बहुत जबान लड़ावे, जब फीफी का पेट में दर्द हो गया तो और हैं? मामी, आपने पूछो मैं क्या तो रही तो घाल के दे दी, मेरे से भी घाल के दे दो। और कौन बना रखी मैं? इनके बनाई थी दोनों बाण भाइया की। मामी, ठीक है, प्लीज ले बेटी। ना, और कौन बना रखी मैंने। और आठ तरह खड़ी हो ले, दो रोटी और धरी है सांझ वाली, वह खा ले चटनी गेल। भूखी मरदी खावेगी, और नहीं खानी हो तो अपने घर आप क्यों ना चली जाती, तो अपने मामा तक आ गए। हैं? तो सांस मारी तक खप्पर बनी बैठी बैठी, चल हटते। जाओ। इसके धोरे ना खेला कर घणी, ठीक सै? ठीक है। हाँ। सारी जाने इनके छाती पे चढ़ी रहेगी जमा, यो खाऊंगी, वो खाऊंगी। कोई ना खाण दे मेरी बेटी ने कोई चीज। तेरे मम्मी पापा की तो याद नहीं आती बेटा इतना आड़े? ठीक है, बढ़िया तरिया रखा ना तेरा हम। और के, जी करे इतने दिन रह अपने आराम ते, छुट्टी पड़ रही है 1.5 महीने की, है ना? ले देबू। नव्या? हाँ? अड़े कदे बैठा बैठा? मैं तो बस आइसक्रीम खा के ना आड़े खेलने लग गई थी। अच्छा। जी लग रहा है मेरे बेटे का ना? हाँ। है ना तन्ने दवाई? आई ना ते तो बुआ ने मना कर दी थी, अक तू ना इब खा के ना टीवी देख लिए बैठ के। क्या? बेरा ना, बुआ ने कही थी। अच्छा, देव तन्ने भी खाई, आइसक्रीम खाई? और देख, वा छोरी है, उस टाइम दवाई, हैं? कित जा रही तेरी बुआ? बुआ, बेरा ना किते बाहर न सी गई होगी। अरे, ऐना कित है? आई ना, आई ना भीतर पावेगी। छोरे ने देखो क्या कर रही है। हाँ, फिर चल तो बेटा भीतर चल। हाँ, ठीक है। चल। है ना? हाँ मामा, आ गया आप? आ गया बेटा। मैं बोलता। हाँ। हाँ, आइसक्रीम क्यों ना खाई? आइसक्रीम? हाँ। कौन लाया था आइसक्रीम? मैंने तो खाई ही नहीं। वो नव्या खान लाग रही थी रे। नव्या खाओ थी? हाँ। मेरे तो पता ही नहीं। मैं उन्हें कही थी मामी ते, अक मामी आज गर्मी घणी हो रही है, आइसक्रीम मंगवा लियो। हाँ, तो मामी बोली, ना बेटा, बीमार हो जाओगी तू, गर्मी में आइसक्रीम नहीं खाया करते। और जाड्डा में खाऊं आइसक्रीम, गर्मी में तो खाया करे, हैं? अरे देख, वा खाओ थी तेरे तना दवाई। फिर मेरे तो पता ही नहीं। बेरा ना के पत्थर पड़ रहा अकल पर इसकी पे भी। ना घर में दो दो छोरी, एक तो खवाओ, एक तो ना खवाती। रोटी खा लीजिए। रोटी? ना। और इब तो रोटी भी ना खाई? ना। मामी ने खिचड़ी बनाई थी, नेहा ने कही थी, अक मामी खिचड़ी बना दियो, तो मैंने खिचड़ी मांगी ना, तो मामी बोली, खिचड़ी तो खत्म हो गई। क्या होगा इस घर का? और मन्ने नेहा गेला खेलण भी नहीं देती। छोटिया माँ करा बालक, हैं? खेल लेंगे आपस में और क्या करेंगे? लुगाई नहीं बेरा ने क्या हो रहा है इसका, किस मोह माया बढ़ रही है, कुछ नहीं समझ में आ रहा है। घरा भी कौन आज की जा रही है। फिर ले मैं बना दूं, क्या बनाऊं बता? मामा, मैगी बना दो। चल, मैगी बनाऊं। हाँ? ठीक है। तो मैं लेकर आऊं, हाँ? हाँ। नेहा गाम तो बचाने जरूरी है। बीमार हो जाएगी, नहीं तो बुलाना हो जाएगा काम। क्या सोचण लाग रही? किमे ना सोच दी, मैं तो नुए देखूं, माँ कित जा रहे हैं बालक इतना। तो कित जा रही थी? बाहर जा रही थी, मैं तो सूट सिमना देन गई थी। दे आई सिमना? हाँ, दे आई। एक छोटी बात था। हाँ, बड्डी बूझ ले बात तो। ना, तू छोटी बता दे, इतनी बड्डी बात का पूछ के क्या करना मन्ने? बूझ। हैं? हाँ। ये छोरी ने क्या ठा रखा तेरा? किसने? ए ना, ना, और किसने? कुछ ना ठा रखा, मेरा के ठा होते है ना। फिर जब ये बात करना भी आता, आइसक्रीम दवा दी, तो इससे भी दवा देती, आगे बालक कौन है थी? ओहो, आइसक्रीम का ढीमरा हो रहा था रे, तो बुखार हो रहा था और खांसी जुकाम है। ढीमरा किसी चीज का कोन्या, ठीक है। अरे ढीमरे बनाए जा, होते कोन्या। ये जो तो ढीमरे ढीमरे का है ना, ये बनाए जा। जब ये दिखा ना फर्क वाला काम, तो आदमी आप वो पड़ जाए। वो मन में काला तेरा होगा शाना, मेरे तो कोनी, मैं तो 24 घंटे घर में रहूं हूँ, मन्ने बेरा मैं क्यूकर राखूं, क्यूकर ना। दूसरी बार सुन ले, मन का काला किस्म किस्म ना है। तने के नाम है, उस तरह खिचड़ी बना के दे दी, घी में, घी गेर के दे दिया, इससे ना दी छोरी ते। थोड़ी बार पहले रोटी खाई थी और नाट गई थी खिचड़ी की, कहूँ थी जब। रहन दे, रहन दे, छोरी कहवै थी मेरे ते, मैं कहूँ थी, एक मम्मी के नाम है, मेरे ते भी दे दे खिचड़ी। बोली ना, एक कटोरी बनाई थी, थोड़ी सी थी, वो आहिस्ता दे दी। तो आंगल के बालक पर भरोसा हो गया, मेरे पे भरोसा कोनी है, कोड लुगाई रही मैं। भरोसा सारे ढाल का है, पर ये दिखण ना रहा आँखां आगे। है, इसने क्यूकर कर दूं मैं? रहन दे शाना, तेरे मन में फस्तूत बढ़ रहा से खामखा का, और वो कौन लकड़ा क्यों करेगी? बावली, फस्तूत मेरे में बढ़ रहा, फस्तूत तेरा हो रहा खामखाई का, ठीक है? तेरा तो मेरे भाई की छोरी का दुख हो रहा है। मेरा किस्सा दुख कोना, ये बात है भाई, पीछे छोरी बोली, मन्ने भूख लाग रही है, मन्ने मैगी बना के दी। हाँ, वो पड़े डोबरे झूठे सिंक में, सिंक ठाडा भर रखा, मैगी बना दी। अकेली ना खाई के, उसने भी, छोरी ने खाई है, नव्या ने भी खाई है। हाँ, फिर वा मांस दी कासने, दो आंगल की है, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। बर्तन ही किने कही है? मैं कहूँ हूँ, बर्तन ना मांज देती, जब या छोरी मैगी खा ली थी तो। अरे फिर बर्तन तो मांज जाएंगे, तू ना मांज देगी, तेरे के हाथ घसे हैं? सब दिन यो ही काम है, बनाए जाओ और इनके कासने मांजे जाओ। पहले ही कहूँ थी, गर्मी में मेरी बिरान माटी करके धर दी। ये बात तुम हर बार कहनी भी अच्छी ना लगती, और कित जाएंगे, हैं? छुट्टियां में बालक बुआ मामा के जाया करे। अपनी बुआ के जाया करे, म्हारी नहीं आ रही, या नहीं चली जाती अपनी बुआ के। क्यों, मामा के ना जाते? जाते होंगे, मैं तो भेजती कोन्या अपना ना। तू ना भेजती, वो आ रही है, वो छोरी आ रही है आड़े। देख, हैं? फिर वो छोरी का नाम ले दिया, उसके मामे कोनी आड़े, उसकी बुआ आड़े आवेगी, जीऊं सूं इतने। चलो भाई, तेरी चाल लगी जुबान घणी, तेरे आगे तो बोलते डर लग है, ठीक है? ओहो, डर लग ना तो इतना कोनी बोले, मेरे भाई की छोरी में नाकर छाकर छाटण लाग। अरे मैं ना छाटता नाकर छाकर। सर्वगुण संपन्न। मैं तन्नै कहूँ दोनों ने बराबर राख लिया कर। बुआ भतीजी दोनों। हैं? महीना 20 दिन तक डटना बालक, इन भाई फर्क राखे के? फिर छोड़या, 15-20 दिन हो गए तो। आपस में नू तानी गेला बालक खेल ले, वा उस कूणा बैठी, वा उस कूणा बैठी है। कोनी खेले म्हारी किसे गेल। एक लाडा की भूखी है, एक रोटियां की भूखी है, उन्हें रोटियां ना मिलती। और को लाडा की भूखी ना खुआ दे मेरी भतीजी पे, तू लाडा की भूखी है के? अरे वा तो कोन्या, वा भी, वा तो है। फिर कर लिया कर, उसकी माँ कर लेगी। माँ तो कर लेगी। कर लेगी फिर, मेरे ऊपर फिर। मामा मामी का, बुआ का उस देखिए तो जोड़े हाथ, इब कर लिए ना लाड इब लगे। आई छुट्टियां में खड़पा हो रहा जमा जी ने, अगली बार फिर और राजी हो का आओगी। चाहे तू भी चला जा कर, छुट्टी पड़े जब इन्हें लेकर। अरे ना होगी, अरे इब कमाए ना हटाऊंगा। सच्ची है? ठीक है, मैं मत भेजा कर। मेरा नाम ना जब देख कराची है कोना तो के कहूंगा? हाँ, तो खप्पर भरने, मेरा नाम ना लियो और बहाना मार दिए। नु का जी ना लागदा। जी लाग ना रहा छोरी का। बस। लागता क्यों कोना? ठीक हो। लाग ना रहा। जब अगले ना दवा न्यारी दिखना, जी के ऊपर लाग जाएगा। ना लागण दे, मैंने लगाना भी कोनी। मेरी भतीजी का तो लाग रहा। तो एक काम करिए, और ये सारी बात ना। हाँ। ठीक है। हाँ। रुपये ले जाइए, अपनी बालक का लत्ते लिए दोनों के। ओहो, नया नया के ल्याऊंगी, देबू के ल्याऊंगी, इसका घर तक समा दूंगी, सूट धरया है इसा सुथरा। स्याणी, क्यों वो कर यार, ठाणा मजबूर करा मन्ने। ठीक है, ये बाड़े एक चपेड़ मारूंगा, फिर तू आंसू ढलकाओगी, फिर बाजी को कीड़े झाड़ती। ठीक है, इस आराम तक हूँ मैं तेरे ते। आऊं भी नहीं कि मैं परसों छोरी ने छोड़न जाऊंगी। अरे तू यो काम कर ले, जो तेरे तक कही आगे का। ठीक से। आगे की आगे देख लिए। ठीक से कर लूंगी, दे दिए पीछे 2000 रुपये। ले लिए, और दोनों है ना बराबर के लिए लत्ते, ठीक है। कदे उसके, उसमें ले आओ। जोन सी के पसंद आओगे वही तो दुआ कर ले आऊंगी। कोई सी के मैं थोड़ी बढ़िया जा है, म्हारी छोरी तो ब्रांडेड कपड़े पहरे से शुरू ते ही। अरे जब ब्रांडेड है शुरू ते ही, ठीक है। आना ना सही है, दवा ले दोनों ने। हैं, उलाहना ना हो बाद में, अगर नू दवा दिया, करवा दिया। तेरी बेबे तो उलाहने दिए बिना रहे कोनी। वो देवा ना देवा, अरे उड़े तो मिला फिर। हाँ, और तो मैं पैदा हो रही हूँ, जानू मैं अपने भाई भाभियां ने कहीं का भी उलाहना कोनी देवा, ठीक? ठीक का है। और के? हैं, वो छोरी तो ऊपर तो पड़ी थी, वो तो आड़े पैदा हुई ना थी। ठीक सही बात ना करे, पीसे दे दे उन्हें। चल। कित है बटवा? अरे फ्रिज पे धरया है। आ जा। ते तो धो दिए। ठीक हो गया। वा छोरी भी गई अपना घरा, राजी हो गई है जमा। पहले किसे कपड़े धोआए थे, उनमें भी राजी होगी वा छोरी। ए, सुखा दिए। छोड़ आया। अरे छोड़ आया, देखियो, ये छोरा निप्पल। जमा दिमाग ते हाँ, बस बुझे ना, दिमाग का जमा तुमने दही बना रखी है बाप बेटा ने। वा छोरी गई ना। तेरी तो दही है ना, बनिया रखा हर टाइम। छोरी राजी हो गई ना। छोरी तो राजी हो गई। हाँ, ठीक से। बिठाया उन्हें। मैंने कहूँ थी, मैंने धो दिए ये कपड़े सारे, ये थोड़े और फलाने रह रहे, ये दरी दारी धो दी है। अच्छा। हाँ, और मैं सांझ के जाऊंगी अपने घरा, और तड़के नहीं तो परसों शाम ना आ लूंगी मैं। तो शाम के काल वाल चली जाइए। क्या तो काल वाल, क्या तो चली जाऊं, सीढ़े सीढ़े जाऊंगी सांझ का करके ना, सांझ का रोटियां का ही बना दूंगी मैं, चावल चुवल थारे। चल ठीक है। ठीक से। अरे ले चली जाऊंगी मैं, और फिर एक दो दिन में आ लूंगी, तड़के शाम ना चाहे परसों शाम ना आऊंगी मैं। कोई ना, चली जाइए फिर। हाँ। हाँ। कदे न्यू सोचा है कोड़े रुकी रहेगी अब तो जैसे। अरे मैं तो कितना कलेश काट कर राजी हूँ। ठीक से। हाँ, न्यू का न्यू सोचा कदे। अरे ये लत्ते तार के तय कर लिए, कदे हांडे जा बटे। अरे फिर बस जा तू, शांति जाती भी तेरा गांव पड़ा है, आध घंटे में सूख ले लत्ते। तार के जाऊं, प्रेस भी कर जाए इनका। कोई ना, मैं आप तार लूंगा। तार रही है, मैं धर दूंगा, प्रेस मैं मार दूंगा। हाँ, प्रेस करके धर लिए बुरशटा ने। तेरा कौन सा करनी प्रेस? मेरा का तो रहने दे बाबा, मैं तो आपे कर लूंगी। मुझे लेने देगा वो, ये बहुत से भी ना है प्रेस। ना, मैं कदे प्रेस करने तेरे आला कभी। हाँ, इधर देगा देड़, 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 देड़। अरे कर दूं, धर दूंगा बढ़िया तरिया। सुक्या नहीं है, कह रह गए। के बात तो घणा ही राजी हो रहा है मेरे जान के चक्कर में। अरे कितना राजी हो रहा मैं, हैं? तेरा मुंह बताओ मने। अरे गांव में इतना पड़न ला रहा, कित खड़ा हो जा है, सुखा दे तक आज तेरे ने। ठीक सै, चल आऊं हूँ। और टकले चली चाहता। यो साफ करवाना पड़ेगा। हाँ। साफ के करवाना पड़ेगा, आप कर दूंगा ना, बुला कुछ है ना, मशीन रही, सारी चीज रही। स्याणा क्यों मुक्के से मारण लाग रहा है इसका? अरे मैं तन्नू देखो तो मैं इसकी सर्विस करानी पड़ेगी। गर्मी होने लग गई। अरे तू नू क्यूकर हो रही है, क्यूकर है नू? उरे नो ले मड़ा सा घाम दे, किसा कसाई पड़ा है, हर बारे खड़ा है पे। घाम तो सही पड़ा है, जो पड़ना चाहिए, पर तू नू क्यूकर आ गई एकदम ते? के बात स्याणा, मैं ना आ सकती अपने घर में? अरे अपने घर में तो आ सके है, मैं नाटू थोड़ी हूँ, पर तू दो तीन दिन रुक के आऊंगी मैं तो, हैं? काल तक गई थी तू सांझ ने, रात जा भी ली। आ गई बस नो, तेरी बेबे का फोन फान आया था? के बात, के दिक्कत होगी? किमे ना, पूछू थी मैं तो। आया था, उसका राजी खुशी का आया था, पूछा थी तने। पूछा थी मैं? हाँ, मावा के घर जा लिया अपने, दो तीन दिन में आओगी। के बात होगी? किमे ना स्याणा, नो ये पूछू थी मैं, कदे किमे कहंदी हो। वा के कहोगी, हैं? रही बात है, लेण देण वाली बात है। है, नो कहती मेरी भाभी ने बढ़िया कर रखा था, हैं? अरे छोरी के कपड़े बढ़िया पसंद आए कहता। स्याणा पसंद के आए उसका कपड़े, मैं तो 200 रुपया की ड्रेस लाई थी छोरी की सेल में तै, और मेरी भतीजी के नहीं से जोर के कपड़े लाई मैं मॉल में तै, और मेरी भाभी ने जाके इतने सुनाई मेरे तै, ना नू बोली अपने कपड़े ने उल्टे ले जा, देख वह पड़े पन्नी में कपड़े, बोली हम ना राखा इन चिथड़िया ने, अर तू बालका में दो बात करे, दो बात ली है, तेरे में लखण ना है। अर बोला तू के सोचे है, तू अपनी ननदा के नो करेगी तो हम तने सिर पर धरांगे, हम भी बोला दे के मारांगे धरती में। इतनी सी सुनाई है, जमा धरी गई ना ठाई गई मेरे पे तो। स्याणी ये बताऊं, इतना के तक हूँ, तेरा तो मेरे हाथ बांध दिए, तेरा मारूं जब दिक्कत है, अड़े पड़ोस में फिर उड़े तेरे घर आ भी, नु कहे आड़े तक गई है, ये बूढ़े तक आगी पटके। हैं? दादा मेरे है ना, कदी नीचे नाड़ करवा दी सारे का। हूँ तो छोरी तो कुछ कहण जोगा नहीं। हैं? बेचारी ये बात तो तने 200 रुपए की, हैं, ड्रेस दवाई, के सोच करवाई? आजकल कौन पहरे उनने? और आण जाण के उसमें तने शर्म नहीं आई कत्ती भी? स्याणा मैं के करूं, मन्ने नु सोची, अक मन्ने तो मेरे भाई भतीजे दिखे हैं, वे काम आओगे, मेरे छोरी तो किमे सही कोनी। या बात तो मैं भूल गई, वे इस घर की छोरी है, तो मैं भी तो उनकी छोरी हूँ। वो छोरी ने ना अपना घर समझ के और अपने समझ के भेजी थी वा छोरी, हैं? और तने उसके लिए वो करया। मैं तो माँ को है ना, खान पीन की बात है, कर दिया, चल छोड़, हैं? फिर भी राजी खुशी ड्रेस दवा दी, चली जाएगी बढ़िया तरिया। तने ड्रेस में भी वो काम कर दिया, हैं? मने रुपये कम दिए थे? ना, तने रुपये तो पूरे दिए थे, फिर मने अपनी भतीजी ते तो 1100 दे दिए और वो छोरी ते दिए 20 रुपये। मखा भतीजी है या, ये मैं क्यूकर इस गलती का पश्चाताप करूं? मन्ने तो नू बता दे स्याणा। अरे सही करया, काट दी नू, है ना? तेरा भाई के बोल्या? भाई भीत बोले तो भाई बोले, भाई ने तो सांस ही ना काढ़ा। नू बोला जिसा करेगी उसा करेगी, आगे नो ले। और मेरी भाभी नू बोली, जे इसकी मेर में बोला ना तो इब बांध दूंगी तेरा बैग और अपनी बेबे की गेर के लो ले। अरे वा छोरी समझदार हो रही, वा के सारी समझे है, के चाल रहा घर में, के ना। उस आगे तो ऐसा बर्ताव करेगी, हैं? वो छोरी ना आपस में बोलण भी ना देती। के बेरा किस मोड़ पे कित मिल जा, तो उनके बीच में खटास गेरण लाग रही थी। सही कहे स्याणा। आगे किते मिल जा बड्डे होए पीछे, तो आगे कोई मुंह से ही ना बोले, तो ऐसा काम बांध थी उनका। सही कहे, गलती तो मेरी है। और सही करा उन्हें, तेरा राह बांध दिया, तू घर तक काट दी। बांध दिया मेरा, मैं तो जाऊं भी कोनी, जान जोगी ना आण जोगी। जाओगी ऊपर, किस मुंह तक जाएगी, हैं? ये फिर बता दे, मैं के करूं स्याणा, मेरे पे गलती होगी, मैं साची है, मन ते माफी मांगू हूँ भगवान की सूं, आगे गलती कोनी करूं। कोई ना, हैं, इतनी वो करना है ना, रही बात छोरी आली बात, चाल पड़े कल, ठीक है? हाँ, चाल पड़ांगे यार, मैं ढंग के सूट ले आऊंगी दुकान पर ते। अरे छोरी ड्रेस और ले लिए। ठीक है, हाँ, उसकी भी ड्रेस ले आऊंगी मैं सुथरी सी। अरे रही बात है ना, बाहण मेरी वहाँ लेन देन भूखी कोनी, ठीक है? ठीक है भाई स्याणा, तू तेरी बेबे नो तो अच्छी है, जमा भी कोनी। मुंह का बोल होना चाहिए बढ़िया। ठीक है। जिसा बोया रहा उसा काटा रहा, तू इतना जिसा वो करया ना छोरी गेला, या तो है। वो शायद तेरी गेला होया। हो गया यार, मन्ने बेरा पाट गया, हाँ, मेरी गलती है, नहीं तो मैं सारी तन्ने चलो एक काम तो कर दिया, 200 रुपये का दे दिया यार, तू क्यूकर गई थी, हैं? एक थैला टांग के गई थी, वो भी थैला भी उड़ै छोड़ आई। ठीक है वैसा, इब के करूँ बता मैं? तेरे तो बता दूँ मैं, हैं? तन्ने गलती मान ली अपनी। और रही बात छोरी की, काल चाल पड़ेंगे। म्हारे घर के मेरे तै कद बोलेंगे। बोल पड़ेंगे, कर दूंगा फोन मैं उन दोनों की, ठीक है? ठीक है। अरे स्याणी, तेरे तै एक बात तो हूँ। हाँ। हैं? मन्ने फोन करा रिश्तेदार हो रहा। तन्ने क्यां तै फोन करा? क्यों? मन्ने घर में उजड़ता और देख लूं। हाँ, राह बंद कर दियो आगे का। मन्ने नहीं बांधनी चाहिए आगे। तन्ने ना भाई चाहिए तो मन्ने तो चाहिए है। ठीक है वैसा ना यार, बात तो मैं तो इस बात ने भूल गई थी। ठीक है, तू तो न्यू सोचा म्हारा पाटड़िया को चढ़ेंगे। आगे मन्ने क्या त्योहार तो मन्ने बांधनी चाहिए। सब क्या में चाहिए बांध भी। ठीक है। ठीक है वैसा। चाल, चाल लांगे हैं, बाजार में चाल लांगे, नहा धो के। चल। चल। ठीक है। ठीक। राम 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 जी सारा ना। स्टोरी आपने देख ली, कमेंट में बताइयो हमने के दिखाण की कोशिश करी है। और भाई जिसी काची पाकी बनानी है ना, उसी बना दी। और मेहनत हम करण लाग रहे हैं, सपोर्ट थम कर लो, हमारी वीडियो ने लाइक करियो, शेयर करियो, बढ़िया बढ़िया कमेंट करियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। मिलेंगे अगली वीडियो में, जब तक खातर जय बाबा की।